नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं अमित माधव, स्वागत है मोर नया वीडियो में। कैसे हो तुमन अउ कैसे मोर यूट्यूब फैमिली? त संगवारी हो, आज के ब्लॉग ऐसे रही कि हमन जाथन चैतन्य कुम्हारे, मतलब एक टिकटॉक के जमाना के हीरो रहिसे, अभी भी इंस्टाग्राम में छाए रहथे चैतन्य कुम्हारे। ओकरे रहिसे रानू कुतिया वाला डायलॉग रहिसे। त ओकर से आज हमन मिले ल जाथन, त ओ रथे भुलन डबरी में, जे सनोद से पड़ही अपन गुरूर रोड में पड़ही 15 किलोमीटर, अउ गुरूर से आथन त 5 किलोमीटर के बीच में पड़ही। त डायरेक्ट हमन ला अब नेक्स्ट वीडियो वहीं रही, जब ओकर से मिलबो त। त चैनल ला सब्सक्राइब करो, चैनल ला सब्सक्राइब करके शेयर करो वीडियो ला। वीडियो चालू से पहले छोटे से इंट्रो। त संगवारी हो, जैसे भुलन डबरी पे हूँ पहुँचू, त यहाँ एक ठो दुर्गेश धाम के मंदिर है भाई, मंदिर दिखा दे। तो यहाँ ये मंदिर से क्रॉस होके ओकर आगे वाला गांव हरे, तो वहाँ जाथन अउ देखथन हमर चैतन्य भाई हावे कि नहीं है, मिल सकथे कि नहीं है, काबर एको बार तो देखे हूँ नहीं है, सीधा घर में जाना है पूछत पूछत। त सीधा वहीं जाबो, ओकर बाद चैतन्य भाई से मिले के कोशिश करबो, हो सकथे जहाँ तक घर में होही आज रविवार है, काबर वो भी पढ़ाई करथे धमतरी पीजी कॉलेज में, तो सीधा जाथन वहीं घर में, त सीधा वहीं मिलथन। अभी मजा आएगा ना भिड़ू। त संगवारी हो, जैसे कि मैं बता रहा हूँ कि चैतन्य भाई से मिल के आगे की वीडियो शूट करबो। त चैतन्य भाई हमारे सामने, भाई एक बार अपन इंट्रो दे दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर नाम चैतन्य कुमार है। छोटे से कॉमेडी वीडियो बनात हूँ मैं। छोटे नहीं भाई, अपन तारीफ घटाथे, अच्छा अच्छा वीडियो बनाथे, काबर वायरल भी होथे। भाई के इंस्टाग्राम ला मैं मतलब चोरी से देखत रहता हूँ कि अच्छा खासा व्यूज आथे, 12K, 13K, 20K तक चले थे। तो भाई एक शुरुआत अचानक से हुई थी कि कुछ सोच के प्लान करके करा वीडियो बनाना है? नहीं सर, ऐसे है कि हर आदमी मन अपन फोटो देखथे तो मोला अच्छा लगता है। हाँ, सही बात। तो मैं भी ऐसे कुछ कुछ ट्राई कर रहा हूँ, देखो वीडियो बनाऊँ, 10 जन का भेजूँ, 20 जन का भेजूँ, मोला अच्छा लगे। तो ऐसे कर कर थोड़ा थोड़ा बनाए मैं स्टार्ट करूँ सब। खैर सही है भाई, कॉमेडी लाइन आजकल ऐसे आदमी है, कॉमेडी ज़्यादा फोकस करते हैं, टेंशन कॉमेडी देखे, वहाँ पे कॉमेडी देख के ऐसे खुश हो जाते हैं। डायलॉग डिलीवरी बहुत बेहतरीन है। वो आपके एक ठो वीडियो रहिसे, हाँ वाला, चंदा रे चंदा वाला बनाए रहते, हंसना रे हंसना वाला। अरे तो अरे, अरे तो अरे। वो मैं भी बनावा एक वीडियो, एक दोस्त के साथ बनावा। फर्स्ट बार जब वो वीडियो देखे रहो भाई, पागल हो गए रहो। मजा आया। और जे सोचे रहे ना होते, देखा देते तो आदमी मन खुश हो जाते। काबर रियल लाइफ रहथे कि एक मामूली आदमी अपन जीवन ला कैसे ये करे, वो सोच के बनाते वीडियो ला। तो जॉब आपके प्लान तो आपके पक्का है? हाँ सर, जॉब करना है मोला, पढ़ाई लिखाई करके पुलिस बनना है। पैसा ही पैसा होगा। अरे, उम्मीद है भाई, सबो झन से ये दुआ करत हूँ कि भाई जल्दी से जल्दी पुलिस बने, एकर बर दुआ करो। और पुलिस बने के बाद भी भाई कॉमेडी बना सके। सर बिल्कुल। कॉमेडी अच्छा रहथे तो। सर आगे मोर प्लान है कि मैं वीडियोग्राफी में भी कुछ कुछ करत रहूँ, कुछ अलग अलग कंटेंट दिखात रहूँ। नया कंटेंट लाते रहो। जैसे पहले सिंगल बनाते रहे, ओकर बाद डबल बनाते रहे, एक जन कैमरा पकड़ के बनाते रहे, जहाँ तक जैसे अमलेश नागेश भाई बनाए, ये डाले धर के, ये डाले धर के। ओकर बाद अपन रोल सोचे कि रानू को रोल डाल देता हूँ, ऐसे। और नया कैरेक्टर के सोचे? हाँ सर, नया कैरेक्टर सोचा हूँ मैं ना, कि फिलहाल अभी बता नहीं सकता बारे में। अभी ये फंस गया। कुछ दिन बाद आ सकते हो वैसे। अच्छा, यूट्यूब में ही कि इंस्टा में? यूट्यूब में ही सर, यूट्यूब में बनाऊँ, लंबा वीडियो बनाना है, मतलब शॉर्ट वीडियो तो बहुत बनाते रहता हूँ मैं। वो तो कहीं भी बना ले, कहीं भी बना ले। कैमरा चालू करे, तुरंत बनाए जाए, जोहार संगवारी हो, जोहार संगवारी हो। मोबाइल की जरूरत पड़ती है। एकदम नॉर्मल रहथे काम। एकदम नॉर्मल रहथे, एक नंबर आदमी हो, जावे मस्त सम्मान हर कोई बात है, हर कोई सुनथे। काबर मैं अभी तक देखता हूँ, अमलेश भाई ना कोई मना नहीं करे। जे भी जाबे ना ओकर से मिलथे, मुझे तो मना नहीं करे भाई। आराम से काम मिलने। काबर शुरू से कॉमेडी में रहे यार, लेकिन अब का है, थोड़ा फैमिली स्ट्रेस, काम धाम के स्ट्रेस की वजह से ना कॉमेडी हट जाथे। अच्छा। हाँ, तो मैं सोचा हूँ ज़्यादा कॉमेडी नहीं कर पाते, कल ब्लॉगिंग कर पाते, हमारे चैनल है, तो भाई मन बर कुछ बोल दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो भाई चैनल है ब्लॉग भंडार सीजी। तो जैसे हमारा सपोर्ट करते हो, वैसे भाई भी सपोर्ट करो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? कुछ नया देखे मिलते हैं भाई चैनल में, तो बस सपोर्ट बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैतन्य भाई जैसे बोले हैं, स्पेशल हर चीज रही, जो स्पेशल रही, वोला हमारे वीडियो में देखे मिली, जैसे कि भाई स्पेशल। तब आप लोग वीडियो में देखे मिला के, तो जितना स्पेशल चीज रही, वो हमारे वीडियो में देखे मिली। तब तक मया बनाए रहू, कमेंट में बताऊ, चैतन्य भाई के नया वीडियो का नीचे कमेंट में डालू, भाई हमारे वीडियो में लगातार आवत रही, तब मया बनाए रहू। जय जोहार।